कई मस्त सुहाना हे मौसम आज। फिर से एक बार बादर आ गे हे मोर वीडियो बनाए बर, काबर कि मोला बादर ही आथे तब फिर वीडियो बनाए में मजा आथे। कई बेहतरीन मौसम, आला रे आला वाला। अउ सबके काम धाम चलत हाबे इहाँ, पर्दा घेरई। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं ताकेश्वर साहू एक बार फिर से आप मन के बीच स्वागत करत हूँ मोर ब्लॉग वीडियो में। अउ आज के भी मौसम कई बेहतरीन सुहाना हे, एकदम मस्त, देख सकत हो। अउ आज हमन ह जात हेबन बोहार भाजी तोड़े बर। आज के मौसम ऐसे बेहतरीन हे कि हमरे मन बर हे, काबर कि हमन बोहार भाजी तोड़े बर जाथन। मस्त मौसम हे, घाम नइ हे, अउ मस्त एकदम हवा चलत हावय, काबर कि लगभग मानसून पहुंच गे हे, जून में चालू हो जाही मौसम, अउ सबके खेत खार में खातू पलई चलत हावय। कांटा खूंटी बिने भी चलत हावय। हमन ह कांटा खूंटी बिने नइ जाथन, हमन भाजी झर्राए बर जाथन। बोहार भाजी हमर छत्तीसगढ़ में बहुत फेमस हे, खट्टा म खाबे त कई मस्त मजा आथे। त वही ला तोड़े बर जाथन पेड़ ले। डिग्गू हमर मन संग बोहार भाजी तोड़े बर, भाजी तोड़े बर जाए बर इतना उत्सुक हे कि अपन घर द्वार ला त्याग के आवत हवय। अपन दादी ल भी नइ डरे सही, चल हट रो एती बर, मार दूहूं नहीं फेर अइसे कि त फेर ते मारबे त मैं भाग जाहूं, अइसे कि भागत आगे हे। अउ इतना मस्त मौसम हे, देख सकत हव, नीम कई एकदम हवा के मारे लहरावत हे, एकदम खुशी से झूमत हावय कि मानसून आने वाला हे, अब बरसात होही अइसे करके। टिकू, त तेहा भाजी बर जात हे, बता, तोला कइसे लगत हवय? चीची लगत हे। चीची लगत हे तेर भैया। त बीच त पानी नइ धरे जी, चीची करे बर। नहीं। नहीं? नहीं हे। नहीं हे? हाँ। त चीची करबे त कइसे करबे रे? चीची? खाली हे। नहीं? नहीं हे। तो देखो संगवारी हो, ये ह पूरा भाजी के फसल रहिस हे, जेमा गाय गरवा मन धावा बोल दिस, तब सब यहाँ दे भाजी तोड़े बर आहे, वहाँ दे। कई भाजी तोड़ा, सब भाजी के सीला बिनत हे, कहे जा सकत हे। अउ हमन हा जिंगे, कहाँ जिंगे डिग्गू? बोहार भाजी, बोहार भाजी तोड़े बर। चलते हैं तो फिर बोहार भाजी तोड़ने के लिए। थोकन एती बर ला नइ देखन भैया, चल। तब की। हाँ, दो वाला हरे। अउ ये देख सकत हो संगवारी, सब के कांटा खूंटी बिनई चलत हे बे। दिखत होही कि नइ दिखत होही, पता नहीं। सबके चलत हे अभी कांटा खूंटी बिनई, धुआं उड़त हे बे ओदे। वहाँ छेरी जावत हे जी। अउ ये दाऊ मन के खेत हरे, एमा गर्मी फसल लगे रहिस हे, गर्मी फसल के बाद फिर से अब मानसून फिर से चालू होने वाला हे जून से, अउ तेकर सेती अब फिर से बोआई चालू होही। कई बेहतरीन मस्त मौसम हे आज जुड़हा। देखथन भाजी तो ज्यादा नइ हे तइसे लगत हे। त संगवारी हो, हमन ह पहुंच गे हन बोहार पेड़ जगह, जेमा हमन अभी चढ़ के तोड़बो। ये देख सकत ह बोहार पेड़, ये ह पहिली एकदम मस्त छछले रहत रहिस हे बे, कई मस्त रहत रहिस, छछले रहत रहिस हे बे। अब थोड़ा से डोकरी हो गे हे बोहार भाजी पेड़ ह, तेकर सेती ओकर डारा खांदा मन नइ दिखत हे। तब आज कमती लगत हे, साग के पुरतन तको नइ टूटही तइसे लगत हे। बोहार भाजी खासियत ये हे कि इतना मस्त हे कि अगर पेट साफ भी नइ होत हे, ककरो ककरो साफ नइ होय पेट ह, त अगर एला खट्टा म खाही त एक नंबर पेट साफ होथे, एकदम मस्त क्लियर। अउ बोहार भाजी इतना बेहतरीन लगथे, खट्टा म रांधथे त चना दार अउ प्याज के साथ में कई बेहतरीन मजा आ जाथे खाए में। ये देख सकत हव, ये बोहार भाजी पेड़ कई बेहतरीन, लेकिन डोकरी हो गे, तेकर सेती एकर आधा देती बर ले लाइन निकले रहिस हे, ये दे दोती बर ले सब पूरा डारा खंधा निकले रहिस हे। कीरा मन कइसन मुतत हवय, ओहो, तेन मन हमरे मन ऊपर पड़त हे। अभी एक कनिक होए हे बोहार भाजी ह गा, ज्यादा नहीं हे। पूरा हे हो गे हे। का हो गे सिमरन? हैं? पूरा थोड़ा से डारा मन ला टोट कोई काटे हे, तइसे लगथे मोला। डारा ले दे काटे हावे, देख चिन्हा दिखत काटे के, दे टंगिया चले तेकर ना। आरी नहीं चले, आरी चलती त गोल। चल डाल। बोहार भाजी खाएंगे। अउ काय करबो? चल चढ़, चढ़ जाबे। डर के आगे जीत है। डर के आगे जीत हे। अउ पेड़ में चढ़ जाबे अउ नहीं उतर सकबे, त उतरे के टाइम गिर जाबे। अउ का? अरे यार, कीड़ा हो थोकन दे, नहीं मुतहू त का हो जाही? हमन मस्त भाजी तोड़ लेबो। कइसे सिमरन? हाँ, ओ खंभा में चढ़बे तब फेर हम रही। खंभा अद्धड़ हे, नहीं चढ़ सकस। बिगुल चढ़ा दे। इतना अलकर हे, लेकिन मुतत हवे कीड़ा मन ह। चढ़े नहीं सकत हव वो। मैं कैसे करा? चाची मन भाजी तोड़े ल कइसे नहीं से, माँ पूछत रहिस हे। नहीं जाना। तो माँ हवा हा चाची मन ला चल दे। अरे, पूरा तोड़ ले। तोड़ ना भाई, अतिक ला। देला, देला। चाचा, कच्ची चढ़ गे। चढ़ हे, ये पेड़ चघौल नहीं है। पेड़ चघौल नहीं है ना, तक थोड़ा दिक्कत हुआ। तब ये क्या था काट। संगवारी हो, फिलहाल मैं हा पेड़ में बैठे हावों, देख सकत हव। इतना मुश्किल से चघे हंव, बहुत बिच्छल हे पेड़ हा, अउ ले दे करके चघे हंव, थक गए थोड़ा से। अउ देख सकत हव, कई भाजी हे यहाँ दे। अमलेश नागेश भाई मन ह एक ठो वीडियो बना रहिस हे, एक नंबर लगिस हे बे। तेंदू पत्ता वाला, जेमा बीड़ी बनाथे तेन वाला, अउ मैं ह बनाथंव बोहार भाजी वाला, काबर कि हमन बोहार भाजी खाथन, ओमन तेंदू पत्ता तोड़थे। कई मस्त अमारी भाजी। अमारी भाजी के सीला बिनत हवय सब झन। अउ अब सब घर जात हवन। बोहार भाजी तोड़त ले अस कटा गिन, मात्र इतनी कन टूटे हे ये दे। एक झोला तक नहीं टूटे हे गा। वो पानी पियास लगा जोर से एकदम। अउ डिग्गो पियास गे हे। देखबे एमन ना सुखा दे रहितिस ना, त अभी जोताही त सब्बो फेर जाग जातिस ना चेंच भाजी हा। बोइर बेचारा डोकरा हो गे हे, ए साल नहीं फर रहिस तइसे लगथे। त आज के मात्र इतनी कन कमई बोहार भाजी के। अब जात हन संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, दया मया बनाए रखू। ते काबर झगड़ा होत हस रे?